बाबा ला अउ पंडित प्रदीप मिश्रा के हम तो अपन दिल से देखथन, भगवान स्वयं खड़े रहथे। छत्तीसगढ़ के कथा एको जगह के नहीं छोड़े। नहीं छोड़े? हाँ, सब जगह जाती थी। मेरे हस्बैंड को भी लेके गई थी, उनको श्रद्धा नहीं थी, नहीं जाऊंगा, भीड़ रहता, पर भी वो गए। एक साल मैं महाराज जी, शिव जी की आराधना की, उनके बाद उनका जॉब से टीचर के पद पे हुआ है। वो है संकल्प है कि मोर आदमी ला सुधार दे, बस यही संकल्प लेके आत हों मैं यहाँ बाबा के दरबार में, मोर पति सुधार दे। सनातन धर्म ला आगे बढ़ावत। आगे बढ़ात हे, बढ़िया मस्त हे। वो बेटा के बढ़िया आशीर्वाद वो महाराज के। फिर हमन के घर में चोरी हो गे रिहिस हे सोना। फिर रुद्राक्ष उपाय करेन, फिर 10 दिन में वापस वही अलमारी में आ गे। मोर ना घर ह टूटा फूटा रहिस हे। हाँ। अउ मैं सीहोर 3 साल से गे हूँ अउ वहाँ से बहुत तकलीफ में रहे हूँ, तो मोर आज घर भी बन गे। बेटा बहू मन सब अलग रथे। हाँ। अउ मैं अपन घर में एके झन रथों। आजू बाजू के मन ला भी बोलथों कि भोले बाबा के कृपा है। वो कमेंट करथे ना, का होई, कैसे होई, एक बार यहाँ आके देखा, बाबा के स्थान, विश्वास तो करके देखा, नहीं होई से हो नहीं सका। 5 दिन। श्री शिवाय नमस्तुभ्यं। नमस्कार, आप मन देखत हो सीजी भास्कर, मैं हूँ आस्था तिवारी। अउ ए वक्त आप मन समझ सकत हो कि मैं जयंती स्टेडियम सेक्टर 6 में मौजूद हूँ। शिव महापुराण के कथा चलत हे अउ भक्त मन सुबह सुबह से यानी बिहनिया से यहाँ बैठ जाथे, भजन कीर्तन करथे अउ बाबा के भक्ति में डूब जाथे। आज हमू मन बिहनिया से यहाँ आ गे हन, बैठे हन, भक्त मन से बात करत हन कि आखिर काबर ए कथा जो हे एकर मन बर अतका ज्यादा महत्वपूर्ण हावे। नमस्कार। नमस्कार। हर हर महादेव। हर हर महादेव। आप मन के नाम? सुशीला सिन्हा। फूलों से कलियों से, काशी की गलियों से, तेरे बिना है अधूरा, तेरे बिना है क्या जीना, ओ भोला रे, तेरे बिना है क्या जीना। फूलों की कलियों से, काशी की गलियों से, तेरे बिना ही अधूरा, ए शंभू रे, तेरे बिना ही क्या जीना। आंटी बताहू, कब से आप मन आत हो कथा सुने बर, कतका साल हो गे? हमन 7 दिन आहन, यहाँ भोले बाबा स्वयं प्रसन्न है, विराजमान है, पार्वती मैया, गणेश जी और भोलेनाथ। कहाँ रहिथो आप मन? हमन गंजपारा, दुर्ग। अच्छा, तब भी यहाँ आत हो रोज? हाँ, रोज। तो 3 साल हो गए लगातार आत हन। 3 साल से? 3 साल से। का चमत्कार होए हे आप मन साथ जो बाबा ला अउ पंडित प्रदीप मिश्रा के हम तो अपन दिल से देखथन, भगवान स्वयं खड़े रहथे। स्वयं खड़े रहथे अउ सारी भार ओकरे ऊपर है। दुख भी है और सुख भी है। आप मन के काम बने हे? हाँ, सब बढ़िया है। कथा में का सुनथो, का सीख मिलथे? सब सीख मिलथे। जैसे? हाँ। एक आध ठन दर्शन। पूरा घर के टेंशन ला दरवाजा में छोड़ देथन अउ भगवान के भक्ति में आँख लग जाथे। आनंद मंगल है। हाँ, हाँ। आंटी, महाराज हा किथे चुगली चारी नहीं करना चाहिए, अगर बात करहू तो भगवान के करहू, भक्ति में, भक्ति से रिलेटेड बात करहू, तो आप मन करथो वइसने? हाँ, नहीं करन हमन चुगली चारी काकरो, अपन घर अंदर रथन अउ भगवान के भक्ति। कतका साल से सुनत हो आप मन कथा? 11 पंडाल हो गए, 11। 11 पंडाल? हाँ, 7 दिन, 7 दिन। अउ वैसे एक दिन अउ पूरा छत्तीसगढ़ के कथा एको जगह के नहीं छोड़े। नहीं छोड़े? हाँ, सब जगह जाथन। अतका कृपा है भगवान के आप मन के ऊपर। हाँ। अउ सीहोर भी हर साल दिवाली में जाथन। हाँ, हाँ। तीसरा साल होही दिवाली में जात। कौन कौन से उपाय करथो जो महाराज ह बताथे? जो उपाय बोलथे वो उपाय करथन हमन ह सब। हाँ। कौन से तोर काम बने जेकर कारण विश्वास बढ़िस? सब काम बने हे, बेटा मन बने हे, नाती मांगे नाती दिसे, नौकरी मांगे त नौकरी दे हे, सब चीज इच्छा पूरा। सारे समस्या का हल, एक लोटा जल। बताओ दाई। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ से आए हस? हम धमतरी के आगे भानपुर। हाँ, रोज सुनत हस कथा? हाँ, रोज सुनत। का सीख मिलथे? बहुत अच्छा लगथे, बहुत फायदा है ओकर से। हाँ, बहुत अच्छा लगथे। ओकर से पूजा करथा, ले करथा, एकदम आनंद लगथे। अउ हम 14 पंडाल चल रहे हैं। अतका दूर दूर से आप मन आथो तो कोनो तो कृपा होही, कोनो चमत्कार होही आप मन साथ। चमत्कार तब आथन, हाँ। जो बोलथन ना, वो मनोकाम पूरा होथे। का का होए हे? हैं? का का होए हे? जे ये दे रिश्ते मिल जाए तो कहीं तो पूरा हो जाथे। बस श्रद्धा होना चाहिए मन में। हाँ, और बहुत आनंद लागथे। का बोलबे आंटी? का बोलूं, श्री शिवाय नमस्तुभ्यम। बच्चा ला भी लेके आए हस, हाँ, भक्ति करे बर। हाँ। तो का चमत्कार होए तोर साथ या फिर का अच्छा लगथे कथा में? होए, जो भी चमत्कार होए, होए, लेकिन एक मोर मा वो है, संकल्प है कि मोर आदमी ला सुधार दे, बस यही संकल्प लेके आत हों मैं हा बाबा के दरबार में, मोर पति सुधार दे। का परेशानी है? बस परेशानी यही, चिकित्सा करना और कुछ करना। मेरे दोनों बच्चों को ज्ञान दे दे भोले बाबा और मेरे पति को ज्ञान दे दे। श्री शिवाय नमस्तुभ्यम। अतका उम्मीद से लोग मन आथे बाबा के दरबार में कथा सुने बर। अउ आप मन भी जानथो कि जब जब भिलाई में कथा होथे, लाखों श्रद्धालु मन आथे, भक्त मन आथे बाबा से मांगे बर, अउ बाबा हा जरूर पूरा करथे, ओमन ला सब कुछ देथे जो भी ओमन ला चाहिए रहिथे। दाई मन से बात करबो, कहाँ से आए हस दाई? हमन नवा रायपुर से आए हन, हमार गांव में स्टेडियम है। आजे आए हस कि पहली से आए? पहली से संडे के आया है। हाँ। हाँ, अभी संडे के हम कल से आए हैं, राजपुर के रहने वाला, बलौदा बाजार जिला। हाँ। हाँ, और 2 दिन हो गए हम आए। बाबा ला कतना मानथो आप मन हा? बहुत, बहुत ज्यादा से ज्यादा बहुत मानता है हम। श्री शिवाय नमः शिवाय, हम बाबा के बहुत आशिक हैं। हम उसको मजा बाबा के भरोसे है। हम बाबा को बहुत मानते हैं। हम ओकरे, हमर ये तन मन सब धन सब ओकरे ऊपर सौंप देन। हमर बाबूजी है, हमर मइके, हम ओकर बेटी है, हैं? हमर बाबूजी है, हम सीहोर गे रहेन, उज्जैन गे रहेन बेटी, महाकाल सब ला देख के आ गे हैं। पंडित प्रदीप मिश्रा में। पंडित मिश्रा जी, हाँ। वो बहुत है, अच्छा है। हम तिहाँ होथे, तिहाँ हम देखे बर जाथन। सनातन धर्म ला आगे बढ़ावत। आगे बढ़ात हे, बढ़िया मस्त है। वो बेटा के बढ़िया आशीर्वाद, वो महाराज के, हाँ, ओकर बिनती बिनोवत हे। हाँ, हाँ बेटी, बढ़िया। दाई, ते कहाँ से आए हस? मैं नया रायपुर परसदर आए हूँ। श्री शिवाय नमस्ते। श्री शिवाय नमस्तुभ्यम। अतका भरोसा है, अतका दिन से तुमन आके बैठे हो, हाँ, तो कोनो चमत्कार भगवान होइस हे या नहीं? भोले बाबा भरोसा से आए हन बेटी हमन हा। सब ला हमर सब ठीक करही रोग। का का ठीक करिस? शुगर, बीपी, हाथ गोड़ पीरा, सब हमर दुख ला हरही भोले बाबा। हाँ, ओकरे भरोसा से हमन आए हन। ले, श्री शिवाय बढ़िया, तुमन मस्त भजन कीर्तन करो, कथा ला सुनो। हाँ, अभी 12 दिन ले ना सीहोर में रहेन बेटी। हाँ। 12 रोज। हाँ। उहें खान पियन, नाश्ता पानी सब। यहाँ भी सब व्यवस्था बढ़िया है। पूरा व्यवस्था यहाँ। हाँ, जोरदार है। हाँ, दया सिंह के जोरदार भरोसा बहुत अच्छा है, सबके व्यवस्था। खाए नहीं सकत। हाँ। चल, हाँ, ले, ठीक है। खाए नहीं सकत। हाँ, बेटी। अच्छा। श्री शिवाय नमस्तुभ्यम। राजपुर के रहने वाला हूँ। मोर बाल गोपाल अच्छा अच्छा रखे है प्रदीप मिश्रा के शिव से सब हम उसको चला। मोबाइल में। हाँ, हाँ। हमन पीछे दाई मन ले गोठियात रहेन, त दाई बताइस हे कि मोला भी बात करना है। बता दाई, का बोलबे? मैं ह तो भोले बाबा के कृपा से ना यहाँ तक पहुँच पाए हूँ। और मोर गाँव है बेंद्रा नवागाँव धमतरी। अच्छा। जिला धमतरी हरे, हाँ। पोस्ट रुद्री हरे, बेंद्रा नवागाँव में रहती हूँ। त ते अकेला आए हस? हाँ। और ये तो बेटी लाने हूँ संग में। अच्छा, बेटी है तो। हाँ, हाँ। गुरूर में रहथे यहाँ। हाँ, हाँ। ओला धर के आए। का बोलबे, कथा कैसे लगथे? उपाय ला तुमन करथो कि नहीं, जो महाराज बताथे? महाराज जो भी उपाय कर बोलथे, ओला हमन करथन। मोर ना घर ह टूटा फूटा रहिस हे। हाँ। और मैं सीहोर 3 साल से गए हूँ और वहाँ से आया हूँ, बहुत तकलीफ में रहे हूँ। तो मोर आज घर भी बन गए, घर बन गए बाबा की कृपा से। और मैं बाबा की कृपा से यहाँ तक पहुँचे हस। पहुँचे हूँ। और मैं आथों, जो काम ला मैं नहीं सोचे रहे हूँ, वो सब। वो काम सब होइस हे। यहाँ दर्द रहिस हे मोला, बहुत ज्यादा। मैं से कर नहीं सकत हूँ। वो दर्द भी ना मोर ठीक होइस हे। भोले बाबा के कृपा से दर्द ठीक होइस हे। एक लोटा जल भोले बाबा में चढ़ाथों मैं। अउ उही ला पीथो? अउ उही ला पीथों। अउ उही ला घर में रथे, वहू मन ला पिला देथों। हाँ। घर में सबो मानथे? घर में बेटा बहू मन सब अलग रथे। हाँ। अउ मैं अपन घर में एक ही झन रथों। आजू बाजू के मन ला भी बोलथों कि भोले बाबा के कृपा है, ले बढ़िया, एकदम कथा ला। एक लोटा जल, सारी समस्या का हल, एक लोटा जल। हर हर महादेव, हर हर महादेव। काल भैरव बाबा की जय, महाकाल की जय, काशी विश्वनाथ भगवान की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। बेटा, चॉकलेट बांट रहे हो, क्यों बांट रहे हो? अच्छा लग रहा है बांटने में। अच्छा लग रहा है? सेवा? हाँ, सेवा। आप भी कथा सुनने आए हो? बैठो ना। सेवा करने आई हूँ। सेवा करने आए हो? कहाँ से आए हो? भद्रा। ये कहाँ? बलौदा बाजार जिले की। अच्छा, मम्मी पापा आए हैं साथ में? आए हैं। आप सुनते हो कथा? हाँ। क्या सीख मिलती है? इनसे अच्छा सीख मिलती है। जैसे? जैसे पूजा करना, धार्मिक कथाओं को सुनना। हाँ। देख रहे हो आप लोग, सब लोग यहाँ पे सेवा दे रहे हैं। कई लोग चॉकलेट बांट रहे हैं, कई लोग खाना बांट रहे हैं और बेटी भी यहाँ पर आई हुई है, चॉकलेट बांट रही है। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप एक लोटा जल डालने जाते हो भगवान में? रोज जाती हूँ। रोज जाते हो? और पढ़ाई वगैरह का मानते हो? हाँ। देते हैं बाबा? हाँ। चलो, देते हैं। Thank you दीदी। Welcome. दुर्ग से आई हूँ, गयानगर से। मैं जितना भी दुर्ग छत्तीसगढ़ में कथा होता है, मैं वहाँ सभी जगह जाती हूँ मेरी बाबू को लेके। और जयंती स्टेडियम में मैं लगातार 3 साल से आ ही रही हूँ। तो बाबा को मानते हो इतना, प्रदीप मिश्रा महाराज के कथा सुनने के लिए आए हो, तो फिर क्या इतनी चमत्कार आपके साथ हुआ है या फिर क्या कुछ ऐसा हुआ है जिसके कारण आप मानने लगे हो? चमत्कार हुआ है मेरे साथ, इसीलिए मैं आती हूँ। और सबसे पहले तो मैं महाराज जी को धन्यवाद देना चाहती हूँ कि लोग शिव जी की पूजा करना सीखें, क्योंकि पहले शिव जी की पूजा अर्चना नहीं हो पाती थी। बहुत सारे गांव में, मंदिर में शिव जी बस रखे रहते थे, बट उसकी भक्ति श्रद्धा नहीं होती थी। बट आज हर कोई शिव जी की पूजा करने जाते हैं। ये, और मेरा बाबू भी हमेशा हर पंडाल पे आता है, कथा सुनता है। बाबू, महाराज जी क्या बोलते हैं, बोलो। अच्छे से बोलो, बताओ, बोलो। बताओ। क्या बोले महाराज जी फर्स्ट दिन? दो बार बोलो, दो बार नहाओ, एक बार खाओ, बोलो। क्या चमत्कार हुआ आपके साथ? मेरे साथ चमत्कार ये हुआ कि मेरे हस्बैंड की जॉब नहीं थी, तो मैं कथा पंडाल पे फर्स्ट टाइम मैं बालोद, तीसरे बालोद में महाराज जी की हुआ था, तो वहाँ गई हुई थी। बाबू जब तीसरे महीने का था, तो वहाँ लेके गई हुई थी, मेरे हस्बैंड को भी लेके गई थी। उनको श्रद्धा नहीं थी, नहीं जाऊँगा, भीड़ रहता, पर भी वो गए। एक साल मैं महाराज जी शिव जी की आराधना की, उनके बाद उनका जॉब से टीचर के पद पे हुआ है। मेरी शादी हुई थी, मेरी प्रेगनेंसी में भी प्रॉब्लम थी, वो भी अच्छे से हुआ। मेरे पेट में सिस्ट था, डॉक्टर बोले थे कि सिस्ट पहले निकालना होगा तब होगा करके, बट मैं रोज़ शिव जी का जल चढ़ाती थी। जब हम ऑपरेशन किए डिलीवरी का, तो दोनों एक साथ हो करके, बट बच्चा तो निकल गया। फिर दूसरा जब हम बोले कि सिस्ट का, तो सिस्ट नहीं था। ये सबसे बड़ी चमत्कार थी। अरे वाह। इसीलिए मैं जहाँ जहाँ तक मैं जा पाती हूँ, मैं कथा सुनने जाती हूँ। श्री शिवाय नमस्तुभ्यं। बहुत गजब, यानी आपने सारे उपाय किए जो महाराज ने बताया था, आपका सारा मैं काम बना। उपाय तो ज़्यादा नहीं कर पाई, क्योंकि मैं खुद बस एक लोटा जल काफी एक लोटा जल चढ़ाने बस जाती हूँ, उपाय तो नहीं कर पाती। और बाबू भी रोज स्कूल, इसका रुद्र नाम है। अरे वाह, रुद्र की कृपा से हुए तो रुद्र ही नाम रख दिया है। मैं शुरू से सोची थी, अगर मेरा लड़का होगा तो रुद्र और लड़की होगी तो शिवांशी नाम ही रखूंगी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब बहुत सारे लोग मन आथे, महिला मन आथे, यहाँ तक कि बच्चा मन घलोक आथे। आप कहाँ से आए हो? मैं बिलासपुर से आए हंव, 5 दिन हो गे बाबा के कथा सुने ला। मन में इच्छा हे, पूरा होही, पूरा होही, विश्वास हे। कले देखे हन, 40 साल के बाद बच्चा होइस हे। अरे दीदी मन आए हे, इकरो सोना चांदी गंवा गे रहिस हे, त महाराज बताइस उपाय, उपाय ला करिस हे, त सोना चांदी अपन मन कोई में आके रुक गे रहिस हे। अरे वाह। बहुत बड़े चमत्कार, रोज इतना बड़े बड़े चमत्कार हे। इहाँ ना कुछ भी चीज त मांग के जाबे, गारंटी होहीच हे। तो कमेंट करथे ना, का होही, कैसे होही, एक बार इहाँ आके देखा, बाबा के स्थान विश्वास तो करके देखा, नहीं होही से हो नहीं सका। 5 दिन हो गए, ऐसे लगथे कि बिना स्वर्ग में आ गए, ऐसे लगत हे। शिवालय में पहुंच गए हन। शिवालय में पहुंच गए हन। हाँ। यहाँ आबे ना तो जाए के मन नहीं करत हे। हाँ। बढ़िया खाना के व्यवस्था करे हे, नहाए के व्यवस्था हे। आप मन के कौन से काम बने हे? अभी तो मोर काम ह मन में हे, अच्छा, लेकिन ये मांगत हंव, अउ इधर आहूं तो मोर काम हो जाही, मोला विश्वास हे। अच्छा भरोसा हे। पक्का भरोसा, आंख बंद करके भरोसा हे मोला। भरोसा हे तो पक्का होही। पक्का होहीच। आप मन आज ले पहिली टीवी में देखे रहे होही कि कतका झन मन पत्र लिखथे, बाबा ला बताथे कि हमर काम होए हे। पंडित प्रदीप मिश्रा हा वो पत्र ला पढ़थे भी टीवी में, अउ आज भी देख सकत हो, ए दीदी हा पत्र लिखत हे। का लिखत हो आप मन हा? बता ना, बता ना। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हाँ। जो हमर साथ हो, जो उपाय करे हन, वो पूर्ण हो गए भोले बाबा के कृपा से। जो सोना चोरी हो गए रिहिस हमर घर, तो फिर रुद्राक्ष बताए, रुद्राक्ष कटोरी शक्कर में रखना है, फिर ओमा रुद्राक्ष ला रख के पूरा घर में घूमना है, फिर बीच सेंटर में रखना है। फिर हमन के घर में चोरी हो गए रिहिस सोना। फिर रुद्राक्ष उपाय करेन, फिर 10 दिन में वापस वही अलमारी में आ गए। कतका बड़े कृपा हे, आप मन सोच सकत हो, जेन सोना हा नहीं मिलत रहिस हे, एक ठन उपाय करे के बाद ओ सोना हा उही जगह पर आए रहिस हे। आप मन अच्छे से खोजे रहे हो? पूरा अलमारी ला, पूरा घर ला। अरे वाह। दिन में कई बार खोजन, हाँ। 1000 बार लॉकर ला खोलन, हाँ। और लॉकरे से गायब रहिस, लॉकरे में आ गए। तो दो पत्र आप मन लिखत हो, अउ कोनो मनोकामना? हाँ, वो मोर छोटी बहन के ओकर हाथ में गठान हो गए रहिस पूर्ण तरह से। कई डॉक्टर ला दिखाए, फिर वो बोलत रिहिस डॉक्टर ह कि वो गठान ला जल्दी निकलवावा, वो बढ़त रहिस, बढ़ गए रहिस, दोनों हाथ में हो गए रहिस। फिर वहाँ फिर ओला बोलेन कि एक लोटा जल चढ़ा और बेल पत्र ला खा, और वहाँ जो गठान होए वहाँ ना जल ला लगा, फिर पूर्ण तरह से ठीक हो गए, 1 साल हो गए। यानी साक्षात भगवान प्रकट हो जाथे जहाँ भी कथा होथे। होथे, सही, सत्य है, विश्वास है, जहाँ विश्वास वहाँ शिव है। अभी मैं कहत रहे हूँ कि केवल बुजुर्ग मन नहीं, महिला मन भी आथे, युवती मन भी आथे। आप मन देख सकत हो, हर एज ग्रुप के मन यहाँ आए हे। तो आप मन बताओ कि आप मन ला कतका विश्वास हे भगवान में, अउ का लगिस, का होइस आप मन के साथ, जेकर बाद आप मन ला लगिस कि सब कुछ ठीक हे अउ भगवान सही में सुनथे? सही में, सही में सुनथे। आप मन बताओ। सच में सुनथे भगवान। आपका नाम? हाँ, का नाम है? कल्पना भैना। कहाँ से आए हो? बेलटुकरी, जयराम नगर, बिलासपुर। तो एक लोटा जल डाले बर जात हो? हाँ। तो जैसे आप मन देखत हो कि इहाँ अतका सारा लोग मन आए हे, सबके साथ चमत्कार होए हे, भगवान हा सबके सुने हे। और जब जब भिलाई में कथा होथे, सब मन झूम जथे और बहुत शानदार, बहुत भक्तिमय माहौल बन जथे। कथा शुरुआत होने वाला है कथा के, तो हमू मन विराम देथन। और ये वीडियो कैसे लगिस, आप मन भी कमेंट करके बताहू, इहो घलुक बताहू कि आप मन के साथ का चमत्कार होए हे।